संगवारी, हमन जात हन रतनपुर नेवसा से, है ना, है रे नेवसा पेट्रोल पंप। अरे हेलो गाइस, हमन भाभी ले आए। अरे हेलो गाइस, ये देखो, हमन से पहले पहुंच गए संगवारी हो। हमन गाड़ी में है ना, एमन बड़े गाड़ी में है ना, एमन छोटे गाड़ी आइस हे। हमन भाभी ले आए हैं ना, कनी में पहुंच गए। ए दे दे, तो हूँ हरा होगा। तो ओ दिन बरात आ रहे हैं संगवारी हो, लेकिन भीड़ भड़क करिस नहीं पता चलिस। चलो आप मन ला दिखात मैं भाभी उनके। हमन आ गए भाभी मन के घर। देखो, चलो आवा संगवारी हो, दे हमन ह स्पेशल आ एती ले। संगवारी हो, हमन ह भाभी ले आए हवन, अभी विदा करा के लेके जाबो तहां। धीरे धीरे गोठियाए पड़थे, इसने आन घर आवे त चिल्ला चिल्ला के अपन घर में गोठियाथे। आवत हवा रेडी वेडी होके फिर निकलबो यहाँ से। आ गए हैं ना, मैंने इवे चल रहे हैं भाई। दुल्हन ले आए, ओती वो खसक के इधर मंडप वो दिन सजाए हैं, तुम देखो आप ना। खड़ी है यार। देखो, अब चलत हन हमन लेके कंटिन्यू। गुरु, बंकू, सोंधी में हमन ह रेंगत जाथन, काबर एती गाड़ी नहीं आए, और गाड़ी तो ओतके धुर बरसात हे संगवारी हो, ये चिखला हवय, ये झोला झंडा ले मन लेके जात हवय। हाँ, शांत मा, पर मैं धरे नहीं है कछू ला। चल ना दे। ओ दे, हमार गाड़ी हो, कना हवय। चलाओ। तो भाभी कति चल रही थी, दूरी है। ये गलत डायरेक्शन में बैठ गए हैं का? हाँ। है ना? चलिए ना। हवा चाहिए हमको, हवा। रतनपुर में रुके हन, काबर के दे गन्ना रस पियत हे एक झन आदमी हा। मैं तो पास हफ्ते पियत हव, एमन पियत हे दे। अउ ना, वेट कर है, बंकुल देख, एती बैठ ना बेटा, तै रे। का रोती होती जात हस तै? ए दे, देख, ए वाला देख। एमन गाड़ी में आहे, गाड़ी में। और भाई खड़े हो जाके। ए रे, हे मोर फैन माने, फैन। Smith brothers. Road ला, एक रतनपुर के रोड हे। एती पीछे माँ माया के दाई, माँ मंदिर के गेट हवय, है ना? गुपचुप चाट के ठेला लगे हे यहाँ पास, लिखा हुई देखो, फ्रॉम रतनपुर। कौन कौन हा रतनपुर से, कमेंट करा, ठीक है? गन्ना रस अभी तक नहीं बना है। बने मिठाथे बंकू, बने मिठाथे। हाँ। ये नमक, बिन नमक वाला पीसे। नाक तो निकलत रहे रे, नाक तो निकलत रहे दे। हाँ? वो देख, कैमरा में दिखाथे नाक हा। हाय, बैठ जावा। श्री राम नहीं भाई, ए रे हमन आ गेन। इहू मन आथे। चला, चला, छोटे भाभी भी आगे, वेलकम।